खेमराज बाई, हवेरे ई चयावां का लिमिटेड माण्हू जो पाणी वारींदो, हणे मनो घाह सहन नता थिए। तईं हेड़ो स्टेटमेंट कोला डनावा, ए ॻाल्हि जा खुली न करियो ई। भेण, हे आंजो प्रश्न बोरो जोरदार है, अने एनते आऊं निपट खुली ने ज ॻाल्हि कंदो। भेण, थिए को सेठ मूं वटे अचे खेमराज भाई पाणी वारींदा, आचो वारींदो, अने 150 रुपये में त असांजो हमणे कम काज निकी थी वञे। अने अगिया सेठ को करे, खेमराज भाई टिफिन ई खणी चिया। अने भेण, जे पाण कम ते वेंदा हूँ, त खरे खर मानी उते खाधी खपे। ए कित जी मानवता थई? ॿिए नंबर में, त उन सेठ चयो पाणी वारियां वठो, पाणी तोटी वञे, आऊं सलाड़ो करे वञां। मूंखे को मोबाइल नारे शौक बोरो, ई रीलूं नारियां वठो। अने ॾुखी माड़ू ॿियो करे ही को, कां के आऊं पैसा रो उधार हमणी एतिरो गिनी गिड़ो यन, मगज में थोड़ो टेंशन हुए पांजो, आंजो थोड़ो हड़वा थी वञो, रिलैक्स थी वञो। पण सेठ ॾिसी वियो के त पाणी तोटो पियो आहे, मूंखे गारियूं ॾिने, मारकुट के, पंहिंजो मतलब को आहे, वाड़ी में पाणी तोटे थिए को, गे हाराणो त खिचड़ी में। टे नंबर जी ॻाल्हि इहा, सेठ त मारकुट करे वञे, गारियूं ॾेई वञे, मुंहिंजी पीठ पाछड़ गांव में मुंहिंजा कोआ खण करे। त खेमराज जो पाणी तोड़े तो उनका कोई मोल न रखजा। एतिरे ही गा मनो सहन नते थिया। पूरे स्टेटमेंट ॾिनो आऊं। पांचो 2026 में माताजी करे त खासा खासा जेको सेठ आहीं, खासा माण्हू आहीं, इन्हनि माण्हू जो पाणी वारींदो। एतिरे ही स्टेटमेंट आऊं ॾिनो हो।